बोलथे छेवारी लड्डू। अब ये लड्डू ला प्रेगनेंसी के बाद डिलीवरी के बने हे मोर लिए। और आप मन ला बताए रहेंव मैं, फरा रोटी मोर फेवरेट हे कहिके। बड़े चाहा दे रे यार, काली। बड़े चाहा? वो कहाँ रे वो? पौवा। हाँ, चटनी भैया बनत हे, यहू बन चुके हे। नाच ना कनिक वो दाई। राम जय जोहार, घूम के आ गए बहिनी ले। अब आज के दिन के शुरुआत करथन। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग में। तो घर पहुँचे हूँ अभी, अभी कमरा में आए हूँ, देखथन संगवारी लइका मन हूँ, ओकर माँ मन का करथे, घर में का होवत हे, वीडियो ला देखत रहो। रियांशी सो के उठे नहीं है। रियांशी बेटा उठो, सुबह हो गया। साइकिल चलाएगा कि नहीं रे? साइकिल चलाना है कि नहीं चलाना है? उठ, चलो चलो, उठो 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 बेटा, उठो उठो उठो, सुबह हो गया। वो लड़की, चलो उठो, उठ बेटा, उठ उठ उठ। तो रियांशी सो के उठे नहीं है संगवारी, देख सकते हो, सोए है अभी आराम से। उठ बेटा, साइकिल चलाबे, चल। निन्नी, क्या साइकिल चलाबे? उठ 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 बेटा, उठ उठ उठ, सुबह हो गया, देख तो। चलो उठो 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 उठो। रियांशी सो के उठे नहीं है। और छोटे लइका सेके बर आहे निन्नी अभी, फिर सो गए। तो संगवारी हो, वीडियो ला देखत रहू, पूरा दिखावत हन, हमन निन्नी ला उठावत हन भाई। तो संगवारी हो, आज के बिहनिया के बेरा सूर्योदय हो गए हे, दिन के शुरुआत हो चुके हे और घर में मैं आ गए हूँ। तो आज घर में काय करहूँ, ओला आप मन देखो। आज के दिनचर्या वीडियो में बने रहू। तो आज के दिनचर्या आप मन दिखावत हूँ संगवारी हो। किचन में देखथन काय खाए के बना है। सबसे पहले तो मोर दिमाग का जैसे खाए के मैं देखथों किचन में काय बना है। तो दिखाई पड़त है मोला कटे हुए धनिया, चाकू ऊपर में है। आहा, तो संगवारी देख सकथो भाई, फरा रोटी बने है मोर लिए। और आप मन ला बताए रहेंव मैं, फरा रोटी मोर फेवरेट है कहिके। मजा आ जाही संगवारी आज के तो फरा रोटी खाए में। और देखथन भाई काय सब्जी बने है तेला। टमाटर के चटनी भैया बनत हे, यहू बन चुके हे गरम गरम। तो मजा आ जाही आज टमाटर के चटनी और फरा रोटी दबाहूँ, मजा आ जाही भाई। अउ एती देखथन, एती का हे भाई, एती का हे, देखो देखथन। ए, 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 खुल रे, खुल रे। ये हरे मुनगा आलू, काली के रात के बचे हे। ए, खुल रे, खुल रे, खुल रे, खुल रे। अउ ये हरे भैया खट्टा सब्जी। तो आज के तो मजा ही आ जाही खाए के संगवारी हो। अउ आज डबका रोटी खाहूँ, तो पहले चाय पी लेथों भैया गर्मा गर्म, ओकर बाद बाकी के बात ल बतावत हूँ बैठ के विस्तार पूर्वक। तो संगवारी हो, चाय पिए के बाद बतावत हूँ मैं। हमर सेकैया दई सन बात करथन, हमर लइका सेके बर आहे। वो दई ह काय काय बोलत हे, काय कहात हस वो दाई? काय तते हाँ बैठा थोरुक भाई, फसकरा के मोल बैठन दोख। अउ ते ह बताबे भाई, सेक दरेस का मोर लइका ल वो? सेक दरेस? त काय करत हस? अभी चाय पियत हस? चाय पियत। एकर बाद कहाँ जाबे? एकर बाद एकर घर जाऊँ। काकर घर? कंसारी घर। कंसारी घर ले कहाँ जाऊँ? 9:30 बजे गुप्ता घर। कंसारी घर जाऊँ कथे। ओकर बाद गुप्ता घर जाऊँ कथे। हमर घर के सेक दरी नोनी ला। चाय पियत हे हमर डोकरी दई हा। देख सकथो एकर बैठ के। अउ मोर लइका ल सेकत हे, 2 महीना हो गए हे सेकत। एक बड़े चाहा दे रे यार, काली। बड़े चाहा? हाँ। वो कहाँ रे वो? पौवा। हाँ। बड़े चाहा पीहूँ कथे हमर दाई हा, संगवारी हो। हाँ, देख सकथो भाई। पूरा मारा झन बता, राजू जानथे, राजू देथे गा। राजू ना? हाँ। देथे, देथे राजू। कैसे कहिए हमर दई हा बड़े चाहा पीहूँ कथे संगवारी हो, ये छोटे चाय नहीं पीहूँ कहाथे। जाना कैसे कहते? औ, ऐसे कहियो तो घूम का तो का? काय गा? तो हमन डरवा डरो, कहाँ गए कथे? घूमे गए कथे। हाँ। अच्छा, ये मोर दई है ना, मोर लइका ला सेकत हे। पहली आइस ना, तब ले संगवारी हो, मोर लइका ला सेकत हे, बढ़िया भाई। अब बड़े चाय पीही आज दई हा, तो वीडियो में बने रहो भाई, बड़े चाय पियाबो दई ला। एक नाच न तंदू, नाच में, एक कनी नाच न, एक कनी नाच न वो। ले ना वो, नाच मेरी बुलबुल तुझे पैसा मिलेगा। नाच ना कनिक वो दाई। नाच मेरी बुलबुल तुझे पैसा मिलेगा। सेका गे। सुंदर दिखत हे बेटी हा। अउ दाई सेक के जावत हे संगवारी मोर बेटी ला। देख सकथो। बेटू। अब एला घाम में लेगथों संगवारी छत में। काबर कि घाम में लेगहूँ तो एकदम मस्त मजा आ जाही एला। अभी ठंडा ठंडा लागत हे ना बेटू? ओशी। तो वीडियो में बने रहो, मोर बेटी ल छत में लेगत हूँ, ओकर बाद आप मन ला कुछ विशेष प्रकार के लड्डू देखाहूँ संगवारी वीडियो में आज। होके अउ ओकर बाद वो सेका गे, नहा डलिस, अउ नहा डलिस तो थोड़ा धूप में लेगत हूँ, घाम में भी आएला। काबर घाम में लेगहूँ, जाड़ जाड़ लागत हे आज। ये हरे हमर मैया जी झाड़ू पकड़े हे, अउ एला लेगत हूँ छत में, मैं हा थोड़ा घाम देखाहूँ भाई। संगवारी हो देख सकथो, छत जावत हे ना मन ह, छोटू बेटी संग में, ओसी संग में। अउ ये दे, देख सकथो भैया हमर ओसी ला तुमन ह। ये हरे छत में आगे ओसी, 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 ओसी। ऐसे। देख सकथो, चकचक ले घाम उगे हे भाई छत में। देख सकथो संगवारी हो, मोर बेटी ला छत में लाए हूँ घाम में, अउ मस्त एकरा घाम में तन खेलत हे, ओकरा वैसन करत हे संगवारी हो, देख सकथो, ओसी हा छत में मस्त खेलत हे। ओसी बेटा, ओसी बेटा, ओसी बेटा। हमन ह बेटू के कानू ला साफ करत हन, देख सकथो, ओकर मम्मी ह ओकर कान ला बट से साफ करत हे, एकदम साफ करवात हे ओहा। मस्त लागत होही ओला संगवारी हो। अउ ए तरफ के कान ला साफ करे हन हमन ह, अउ बेटू के कान ला साफ करत हन। कान साफ करवा डरिस। ये बेटू ह देख ना, सो के उठे हे एकरा, अउ नहाए नहीं हे, ब्रश भी नहीं करे हे। अउ हमन छत में आन संगवारी हो, बेटू के कान साफ करे। ये आ गेन भैया छत ले, अउ मुंजा ला निकाल के रख देथों एकरा। अउ आप मन ला बोलत रहेंव ना मैं हा, कुछ लड्डू दिखाहूँ विशेष प्रकार के, तो संगवारी देख सकथो ये लड्डू ला, ये लड्डू हरे छेवरिहा लड्डू बोलथे एला। तो आप मन ला मैं हा वीडियो बना के दिखावत हों जबरदस्त चीज, अउ बने रहो वीडियो में। तो छेवारी लड्डू, अब ये लड्डू ला प्रेगनेंसी के बाद, डिलीवरी के बाद ही एला खाए जाथे। अउ विशेष प्रकार से एला जड़ी बूटी मिला के बनाए जाथे। बहुत सारा एमे जड़ी बूटी मिले रथे, जो सेहत के लिए अच्छा है, हर आदमी खा सकथे, लेकिन एला खास करके डिलीवरी के बाद खवाए जाथे। देख सकथो, करिया करिया दिखत हे, लेकिन बहुत अच्छा लगिस मोला टेस्ट में। वो टाइम खाए रहेंव एक दो ठो, तो अभी बोले हों ओकर मम्मी ला मोर बर बनवा दे, कइसे कि अभी से करे शूटिंग करिस ता, तो बनवाए हों संगवारी हो। तो मैं अब लाए हों, मस्त खाथों एक दो ठो, अच्छा लगथे टेस्ट मोला, अउ शौक से ही खाथों मैं एला। तो ये हरे छेवारी लड्डू, आप मन देखत हो, बहुत ही अच्छा लगथे, आप मन भी खाहू, सेहत के लिए अच्छा है। तो संगवारी हो, देख सकथो अभी मैं अपन कमरा में हूँ, रियांशी नहात हे। देखो, आज गुरुवार के दिन है, सोचत हन कोई तरफ घूमे बर जाबो कहिके, अगर बन पड़ही तो आज घूमे बर जाबो, ओती के ब्लॉग आप मन ला देखाबो। तो आज के दिनचर्या में संगवारी हो, आज मस्त आप मन ला फरा रोटी, आप मन तो जानथो, दिखाए हों, ओला खाहूँ जाथों, नहाहूँ पहली, अउ मस्त नहा के पूजा पाठ करके फरा रोटी खाहूँ, अउ ओकर बाद हो पड़ही, बन पड़ही तो आज आप मन ला गुरुवार के दिन तो आप मन ला कोई तरफ जाके वहाँ के ब्लॉग बना के दिखाहूँ संगवारी। अउ वीडियो ला पूरा देखत रहू। आज हमर बेटी तैयार होवत हे, तैयार हो जाही, फिर ओला नीचे छोड़ के जाहूँ, स्कूल जाही ओहा। स्कूल से ही, उस तरफ से ही ले जाहूँ ओला मैं, काबर कि स्कूल मिस नहीं करों ओकर, स्कूल तरफ से ही लेके जाहूँ। तो वीडियो में बने रहू संगवारी हो। अपन बालकनी तरफ आए हों संगवारी हो, नहाए नहीं हों, थोड़ा सा टाइम पास करत हों। ये तरफ देख सकथो, हमर बालकनी में हरा भरा मस्त पौधा लगाए हे, फूल पौधा, फूल मन तो ही फूलत नहीं संगवारी, देख सकथो, काबर कि अभी ये मौसम में फूल कम फूलत हे अभी, अउ थोड़ा बहुत फूल हे, देख सकथो, पीला कलर के फूल। ये फूल ह आज चढ़ाहूँ भगवान में, अउ ये सौ पत्ती हे, यहाँ पे भी फूल हे, देख सकथो संगवारी, पता नहीं फूल के नाम का हे ते, आप मन देखो तो जानहू फूल ला। ये फूल ह गिरे रथे रात में, वो सुबह ला उठा के चढ़ाए जाथे, इसे बोलथे माँ ह। अउ ये हमर तुलसी चौरा हे, देख सकथो यहाँ पे, अउ शंकर भगवान यहाँ पे हे। तो संगवारी हो, ये अपन बालकनी हरे, अउ देख सकथो यहाँ सड़क आप मन ल दिखाई पड़त होही संगवारी, सड़क ह यहाँ से ये पर तुलसी पेड़ के, अउ यहाँ पर देख सकथो बाजू में, अउ एकरा कोचई ला रख दे, कोचई ला देख सकते हो, धनिया पत्ती सुखाए मा। अउ जाथन नहाबो अब, नहाए के बाद आप मन ला बतात रहूँ, प्रोग्राम ला आगे दिखाबो। मिन्नी तैयार होथे अब स्कूल जाए बर। अभी नहा के आइसे, जो जुड़ही है, उठत नहीं, ले देख उठिसे, ये दे। अब स्कूल जाही ओकर मम्मी तैयार। तो संगवारी हो देख सकथो, मोर ओसी बेटी ह अब नहा खोर के रेडी, तैयार वैयार होके सो गे। तो संगवारी हो, आज की वीडियो अतकी हे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।